अकेलो थींदो हा त मां हिन जे कबर ते अची वेही रहंदो। बस सुबुह खां वठी शाम ताईं हिन तलाउ में मेरा ऐं गंद सां भरियल कपिड़ा धोपंदा रहंदा। हा, ऐं जीअं ई सिज लड़ंदो आहे त ॻोठनि में चरंदड़ ढोर अची हिन तलाउ मां पाणी पीअंदा ऐं वरी जीअं ई शाम थियण वारी हूंदी आहे त ॻोठनि जा ॿार हिन तलाउ में वेझंदा आहिनि ऐं खेॾंदा आहिनि। ही तलाउ चुपचाप ॾिसंदो रहंदो आहे। हिन तलाउ त उहे ॾींहं बि ॾिठा जॾहिं हिन जे किनारे ते आलीशान ऐं ख़ूबसूरत चबूतरा ठहियल हूंदा ऐं उन दौर जा वादी हिन तलाउ जे किनारे ते चांडूकिन रातिनि में पंहिंजनि राणियुनि सां गॾु ऐश इशरत जूं घड़ियूं घारींदा हुया ऐं हिन ई तलाउ जे पाणीअ सां पंहिंजी पलीती धोईंदा हुया। हा, ऐं ॾींहं हर वक़्तु सवार बाक़ी तू मुझी अच्छी दाढ़ीअ जो को बि ख्याल न कजां। जेको तोखे शैतान चवे थो ऐं जे तू वो करे सघी थो त करे छॾ। मिठी मिठी हेतिरो वक़्तु बि मूं तुंहिंजो इंतज़ार कयो आहे ऐं हाणे थी छॾ मूंखे वॼा थी। माफ़ कजो, भुलिजी पियुसि। तोसां गॾु केरु आहे? केरु बि न आहे। देखो तुझे इंतजार में बैठो अच्छा न अखरात जो हिन वीरान जगह ते तो की दे भाव न थियो। मुखे वीरान जगह न पर मर्दन में भाव थी दुआ है। जैबो तो तोखे मर्दन का भाव थी दुआ। मेहरबानी करे ता हलिया वञो मूंखे अकेलो छॾे ॾियो। जेकॾहिं न वञो
हाणे थी वञा छॾ जेकॾहिं मां तोखे न छॾियां त पोइ छॾ मूंखे मां चवां थी तला जे चइने पासनि खां सॼे पंध ताईं को बि माण्हू न हूंदो तई अधु राति जो तूं हिते अची पहुती आहे अच्छा वेह अलिया छा तोखे मूंखां बि भउ थो थिए तूं त वाकई बिटी ॾकी रही आहे न न तोखे डिॼणु न घुरिजे मां को जोर या फूर थोरी आहे जो तुंहिंजा ज़ेवर न आया अची भला न न न न न न न मूंखे इहे न घुरिजे खुदा जे वास्ते तव्हां हितां हलिया वञो छा तूं हिते पहिरियों भेरो आई हा छो आई कमु आहे हिकिड़ो मुंहिंजो कमु आहे वाह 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 तुंहिंजे हुन कम में तुंहिंजी मदद करे सघां न अधु राति जो हिन वीरान जॻह ते चङनि फलनि मर्दनि जो ईंदे साह सुकी वेंदो तलाजी हुन कुंड मां हुन कुंड मां हिकु रोशनी निकिरंदी जेका आहिस्ते आहिस्ते माण्हुनि तरफ़ वधण लॻंदी ऐं पोइ ॾिसंदे ई ॾिसंदे बाहि जो उल्लू बणिजी वेंदी ऐं माण्हू जे कट पहुंची तव्हां मूंखे ॾेजारे रहिया जेसीं ताईं मां तोसां गॾु आहियां तुंहिंजे वार खे बि तो न ईंदो ये ॻाल्हि छा था कयो हिन वीरान जॻह ते मां जेको बि चाहियां करे सघां छा तूं मूंखे रोके सघे